मड़वारी भैया बहुत बहुत मान सम्मान देने हार्दिक हार्दिक स्वागत। बोलो श्री राम जय राम। मास 24 गजा अंगुल अष्ट प्रमाण अताऊ पर सुल्तान है मत चूको चौहान। शब्द भेदी बाण चला के मरल जाके लागल तो शब्द भेदी बाण पृथ्वीराज चौहान चलावत रहले। अन्ना तो राजा दशरथ और नहीं तो अर्जुन। स्वीटी अरे है शब्द हमारा सुनाइल जब काना दौड़ी के गोइनी घटना समनवा तब गिरल देखनी सरवन लाला नवा दुखित भइल मनवा। राजा दशरथ शब्द भेदी बाण चला दिले। श्रवण कुमार के बाण लागल। श्रवण कुमार कहले कि हे राजन ई का कइले तू तो हमरा के मुआ घल। लेकिन हमर माता पिता बट वृक्ष के नीचे बैठल बालो ई ले जा पानी पिया दी। घड़ा में पानी लेके गोइले राजा दशरथ जी हाँ पानी लेके गोइले सोचले जे पिया दी लेकिन माता जी के करेजा बड़ी कठोर होला, बड़ी कठोर भी होला, बहुत मुलायम भी होला। श्रवण के माई के नाम रहे चंद्रकला, पिता के नाम रहे उद्यान ऋषि। माई कहली कि बेटा ई तो हमार बेटा के आहट ना हो, तू के हलो? स्पर्श भइल जान गईली। राजा दशरथ कहले कि हम चक्रवर्ती महाराज राजा दशरथ। कहले कि दशरथ हमार बेटा कहाँ गईले? कहले कि शब्द भेदी बाण चला देने है तहरा लोग के बेटा श्रवण कुमार है दुनिया में नहीं खन। महतारी के करेजा बेटा के मौत सुन ली तो वो मर गईली। लेकिन पिताजी राजा दशरथ के श्राप दिहले। कहले कि हे राजा दशरथ जैसे पुत्र के वियोग में हम लोग इस जंगल में तड़प तड़प कर मर रहे हैं, राजा दशरथ मैं श्राप देता हूं तुम भी एक दिन पुत्र के वियोग में अपने महल में तड़प तड़प कर मरोगे। उहे 6 बार राम राम कहले राजा दशरथ। कैसे भैया? राम राम कही राम कही तनु परिहर रघुबर बिरह तराउ गयौ सुरधाम। राजा दशरथ जी सुरधाम गइले। एगो स्वर्गीय राजेंद्र राय जी पे एगो निर्गुण गाई मार दिया। अचके में घटली घटना बहन आओ एगो बात तने पूछो क तारीख के मृत्यु भई रहे? 31 तारीख के। कौन दिन रहे वो दिन भाई याद? 31 तारीख के यानी 31 जुलाई। तन देख ली कौन दिन रहे? सोमवार रहे। अच्छा शुक्रवार है ना। सुनो पिताजी के क जना बेटा बालो? 4 गो बेटा। रमेश राय, मनोज राय, राजू राय, बैजू राय। चारों बेटा से हम कहब कि यही गीत में आवे के बाद यूट्यूब चैनल चलता है या 10 गो। रमेश राय जी, बैजू राय जी, मनोज राय जी और राजू राय जी, चारों बेटा के यही गीत में आवे के बाद नाती पोता बेटी सब लोग के आवे के बाद यूट्यूब चैनल चलता। ई कार्यक्रम हो जाई ओकर बादो मोबाइल पर देखे के मिली। अचके में घटली घटना
राजेंद्र बाबा हो गइलन साना ये हमरा राजेंद्र राय जी के बड़ पोता अभय बाबू हमरा के पुरस्कार दिल बड़े शोक गीत पर हमरा के पुरस्कार दिल बड़े हार्दिक हार्दिक स्वागत बा। चारों बेटा से हम कहब कि यही गीत में एक के बार रवा सब एक के साथ संगे आई कि जा यूट्यूब चैनल चलता सब पर फोटो आवे मनोज भैया सबके लेके आवो चारों भाई भाई देखता स्वर्गीय देव सागर राय जी के पोता बानी हमरा के दिल बने पुरस्कार अचके में घटली घटाना अचके में घटली घटाना राजेंद्र राय जी हो गए सपना में घटली घटनवा राजेंद्र राय जी हो गए सपनवा नाती पोता पिताजी के बेटी अब बेटा लोग सब लोग कमलेश भैया सबके लेके आवो पिताजी के बेटी तमाद मेहमान सभी लोग आवे यह गीत में वाह वाह भैया तने आ जाए मंच पर अखिलेश भैया हमरा के दिल बने पुरस्कार है मनोज भैया अच्छा माई है नो माता जी के गोड़ लागत नहीं हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा ये हमने के बहन के तरफ से जी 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 हार्दिक हार्दिक स्वागत बा बहन के तरफ से अभिनंदन बा माई के तरफ से मिलवा पुरस्कार रमेश भैया नो बड़ बेटा बानी नो पिताजी के बड़ बेटा बाढ़े पूत पिता के धर्म में खेती उपजे अपना कर में हमरा के दिल बने पुरस्कार ये मनोज भैया हमारा गाना बजाना का बहुत बड़ा लयदार महाजी के धरती से बेटा हो के तो हा 31 जुलाई रहे दिन शुक्रवार हो वही दिन राजेंद्र राय हमरा के मनोज भैया पुरस्कार दे हैं अपन नमवा